ଝିଅଟାଣି ଘରେ ହେଲେ ଟିକେ ରହୁନି। ଆଜି ସେ ଆସୁ ତାର ଦିନକୁ ମରୁଦିନ। तुम मुझे कार्य करची से कथा मत कहे को लाज लागছে লাজ ছি আরে এলিনা আজ কোন করছি তারে কি চাইনি মা বিলে একে বুঝি ক্ষীরে বলছি ক্ষীর এলিনা তুই কোন করছু? আরে মু তো কিছু বুঝি পারুনি। আরে সিধা সিধা কহ আজ কোন করছি? মা আর্য ভাই আমার যে কাম করছি সে কথা মতো কয়ে গো লাজ লাগছে লাজ বুঝিল মা আমার ঘর চাকর সমিয়া ভাইকে পুরা পাগল କରିଦେଇଛି মা পাগল। ତମେ ତାକୁ କଣ କରିଛି? ଆରେ ମୁଁ ତ କିଛି ବୁଝି ପାରୁନି। ଆରେ ସିଧା ସିଧା କହ ଆର୍ଯ୍ୟ କଣ କରିଛି? ମା अब आर्य भाई तो पड़ा समय को प्रेम करছি মা প্রেম। हाँ माँ हम आर्य भाई तो पड़ा समय को मैनेज कथा भी दे सारी। ओ ताले से 12 बोली चतर खाई पड़ा मुई मो पुक तापर मन पसी बाबूजी ए घर बोहबी बोली ताको हम ए घरे रखी बहुत बड़ा भूल कर देछु। बहुत बड़ा भूल कर देछु। से चतर खाई को ए घर मार मार बाहर न कर देले मो पुक बर्बाद कर देबो। अरे चालेली ना ठीक अछि माँ ए घर मार मार बाहर कर देबा। ठीक अछि माँ सामान्य चाकराणी ए घर बोएबा को सामने देखुची। अरे चलो माँ तो छतर कहेगा जी मारी मारी ए घर बाहर कर देबा। चलो भगवान हेबे मो कौन करिबी एनी ना जाई तो सब सत कथा कहि देथिबो सेई कथा जानिले आ मते घरे रखिबेनी मारे मारे घर तो बाहर कर देबे। आज को मो केते बुझेइली केते मना कली अरे से मो कथा को जमा सुनेलानी एबे मो कौन करिबी। जगनी का चतर खाई पड़ा मुई तो किए देखा गलेनी सामान्य गोटे चाकराणी एक माइले कर हम स्वप्न देखु तो कि मारी मारी विपद मारी देवी भाग दियो। तू आम घर रही एत बड़ा हेलु शेषे तू आम घर मान सम्मान माटी मेहता बसचु आ मो भाई को चौपरे बसई ए घर बोएबा को स्वप्न देखु ना तोता छाड़बी मारी मारी पात भांगी देबे मारी मारी जीवन मारी दे। मारने माँ मत दया कर छाड़ दियो मोर किसी भूल नहीं
ମୁଁ କେତେ ବୁଝେଇଲି କେତେ ମନା କଲି ହେଲେ ସେ ମୋ କଥାକୁ ଜମା ଶୁଣିଲାନି ମା ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର ମା ଏଥିରେ ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ତତେ ମରଣ ହେଲାନି କାହିଁକି ତୋ କଥାକୁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବି ଅଲେଖଣି ମୋ ପୁଅକୁ ତୋ ପ୍ରେମରେ ପଶେଇ ବର୍ବାଦ କରିଦେଇଛୁ ତତେ ଆଜି ଏ ଗୋଟୁ ମାରି ମାରି ତୋ କଥା ବାହାର କରିଦେବୁ ଆଲୋ ହେଲି ନା ଦେଖୁଛୁ କଣ ଏ ଛତର ଖାଇକୁ ଏ ଗୋଟୁ ମାରି ମାରି ବାହାର କରିଦେ ମାରନି ମୋତେ ଦୟାକରି ଛାଡ଼ି ଦିଅ ଏଥିରେ ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ଆଜିକୁ ମୁଁ କେତେ ବୁଝେଇଲି କେତେ ମନା କଲି ହେଲେ ସେ ମୋ କଥାକୁ ଜମା ଶୁଣିଲାନି ମୋତେ ଏମିତି ମାରନି ହେଲି ନା ତମେ କହିଲେ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି କାଣ ଖାଇଲୁ ମୁଇଁ আর তোতে পুଣି ଛାଡ଼ିଦେବୁ ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ତତେ ପୁଣି ଛାଡ଼ିଦେବୁ ତୋତେ ଖାଇ ପଢା ହୁଏ ତୁ ମୋ ପୁଅକୁ ତୋ ପ୍ରେମର ପଛେ ଭାବୁଛୁ ଏ ଘର ବହବି ବୋଲି ଆଲୋ ନାଇଁ ତୋର ଏତେ ଥାଏ ମୋ ପୁଅକୁ ଭଲ ପାଇଁ ବସଛୁ ତତେ ଆଜି ମାରି ମାରି ଜୀବନରେ ମାରିଦେବୁ लेखनी पड़ाव जतर खाई ये करे रही बड़ बड़ घर जाऊ तो लेखनी ମାରନି ମା ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତୁମ ପାଦରେ ପଡୁ